समाज के, नावी समाज के डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट कलबुर्गी। हमारे कलबुर्गी में चुंचोली तालुका के एक गाँव आता है कि निड़गुंदा बोल के, आ निड़गुंदा गाँव में शोप हड़पाद बोल के एक जो चोरी को काम करते, नावी काम करते, बार-बार काम करते और माँ और बेटे को और उनके कुटुंब को पाल रहे हैं। वो गरीब गरीब सा नाविक है, वो छोरिक है, इसलिए वो उसके गांव में दो तीन लोग हैं और राजू निष्ठी और चंद्रशेखर निष्ठी, भरत निष्ठी बोल के तीन जने आके उनको क्या हजाम तुम बोल के वो वर्ड यूज़ करे। वो तो कर्नाटक गवर्नमेंट ऑफ कर्नाटक से वो बैन है, वो वर्ड यूज़ करके उनको मारपीट करे और मरणांतिक हल्ले भी करे और खून निकले, बहुत सीरियस है वो जिम्स हॉस्पिटल कलबुर्गी में अभी उनका चिकित्सा चल रहा है। इसलिए हम तो मांग है कि कमिश्नर साहब और एसपी साहब को भी मिले, फिर भी वो एक्शन नहीं लिए। इसलिए हम एसपी साहब को, गवर्नमेंट ऑफ कर्नाटक का मुख्यमंत्री को, गृह मंत्री को और सोशल वेलफेयर मिनिस्टर को ये बोलना चाहता है कि वो और हमारे प्रतापबाद के जोगुर बोल के है, वो जोगुर और उनका नाम है गुरुपाद हड़पाद, उनके ऊपर भी हल्ला हो गए। इसलिए वो कौन हल्ले करे ना, कौन मारे ना और जाति निंदन करे ना, उसको अट्रॉसिटी कानून से केस दाखिल किया जाए और हाफ मर्डर केस से उनको केस दाखिल किया जाए। तुरंत उसको पकड़ गए और अरेस्ट करके उसको सजा देना चाहिए। इसलिए ये घटना ऐसा बार बार अब गुलबर्गा में और हमारे खेड़े गांव में हो रहा है। क्यों बोले तो ये चौरिक समाज, हड़पा समाज कैसे है कि सबका सब जात को नहीं देखते, रोगी को नहीं देखते, धर्म को नहीं देखते, ऊंच नीच सबसे कौन सा भी रंधे उसको सेवा करने वाला है। हम चौरिक नावी समाज वाले हैं, इसलिए हम एसपी साहब को और गृह मंत्री को ये बोलना चाहिए कि अट्रॉसिटी कानून हमारे हड़प्पा समाज, नाविक समाज को देना चाहिए। क्यों बोले तो ऐसा घटना बार बार हो रहा है हमारे चौरिक समाज के ऊपर, ऐसी घटना बहुत बार हो गई, ये दो घटना हो गए। इसलिए ये घटना आगे रख लेके, ये दो घटना आगे रख लेके तुरंत हमारे हड़प्पा समाज को अट्रॉसिटी कानून से और केस करने के लिए अवकाश देना बोल के हमारे गवर्नमेंट ऑफ कर्नाटक और गृह मंत्री को, मुख्यमंत्री को हमारे मांगे हैं। नाम बोलिए सर। मेरा नाम हिरण्णा हड़प्पा, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हड़प्पा समाज चौरिक समाज कलबुर्गी। हड़प्पा चौरिक समाज जिला प्रधान कार्यदर्शी, इवत्तु ಏನೋ ಚುಂಚೋಳಿ ತಾಲೂಕು ನಿಡಗುಂದದಲ್ಲಿ ಏನು ಒಬ್ಬ ಬಡ ಚೌರಿಕನ ಮೇಲೆ ಏನು ಮರಣಾಂತಿಕ ಹಲ್ಲೆ ಆಗಿದೆ, ಆ ಹಲ್ಲೆಯನ್ನು ಜಿಲ್ಲಾ ಹಡಪ ಸಮಾಜ ಮತ್ತು ಇಡೀ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಹಡಪ ಸಮಾಜ ಉಗ್ರವಾಗಿ ಖಂಡಿಸುತ್ತದೆ. ಇಂಥ ಘಟನೆಗಳನ್ನು ಹಡಪದ ಚೌರಿಕ ಸಮಾಜದ ಮೇಲೆ ನಡೆಯುತ್ತಿರುವಂಥ ನಿರಂತರ ಶೋಷಣೆ, ಅಸ್ಪೃಶ್ಯತೆ, ದಬ್ಬಾಳಿಕೆ ಮತ್ತು ಕೊಲೆ, ಮರ್ಡರ್, ರೇಪ್ಗಳಂಥ ಇಂಥ ಅನೇಕ ಕೇಸುಗಳು ಕೂಡ ಸರ್ಕಾರದ ಗಮನಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾವು ತಂದಿದ್ದೇವೆ. ಆದರೂ ಕೂಡ ಸರ್ಕಾರ ಮೌನ ವಹಿಸಿರುವುದು ಅತ್ಯಂತ ಖಂಡನೀಯ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂತಂದರೆ ಒಂದು 3 ವರ್ಷದ ಹಿಂದೆಗಳಲ್ಲಿ ಕೋಸಂನಲ್ಲಿ ನಡೆದಿರುವಂಥ ಪೂಜಾ ಹಡಪದ ಅಂತಕ್ಕಂಥ ನಡೆದಿರುವಂಥ ರೇಪ್ ಆ್ಯಂಡ್ ಮರ್ಡರ್ ಕೇಸ್, ಗಡಿ ಸೋಮನಾಳ ಬಳಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಂಥ ಒಬ್ಬರು ಗೊಲ್ಲಾಳೇಶ್ವರ ಹಡಪಾಡಿದಂತಕ್ಕಂಥವ್ರು, ಮತ್ತು ಇವತ್ತು ನಿಡಗುಂದದಲ್ಲಿ ನಡೆದಂಥಕ್ಕಂಥ ಕೇಸ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಮೊನ್ನೆ ಜೋಗೂರಿನಲ್ಲಿ ನಡೆದಕ್ಕಂಥ ಕೇಸ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಬಡ ಹಡಪದ ಚೌರಿಕರು ನಿಮಗೆ ಸೇವೆ ಕೊಡ್ತಾರೆ, ನಿಮ್ಗದು ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾರೆ, ಅಂಥವ್ರಿಗೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಅಲ್ಲಿ ಯಾಕೆ ನೀವು ಸೂಕ್ತ ರಕ್ಷಣೆ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ, 18 ಅಟ್ರಾಸಿಟಿ ಕಾನೂನು ಕೊಡು ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಾವು ಸುಮಾರು 12 ವರ್ಷದಿಂದ ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡಿಕೊತ್ರೂ ಕೂಡ ನೀವು ಮೌನವನ್ನು ವಹಿಸ್ತಾ ಇದ್ರ. ನಿಮ್ಮ ಮೌನಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಧಿಕ್ಕಾರ ಇರ್ತದ, ಮುಂದೆ ಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷೆ ನಡೆದದ. ಅಲ್ಲಿ ಬಡ ಹಡಪದ ಚೌರಿಕ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅಟ್ರಾಸಿಟಿ ಕಾನೂನು ಕೊಡಬೇಕು, ಅವರಿಗೆ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ರಕ್ಷಣೆ ಕೊಡಬೇಕು, ಮತ್ತು ಹೊರ ಜಿಲ್ಲೆಯವರು ಬಂದು ನಮ್ಮ ಉದ್ಯೋಗಗಳನ್ನು ಕಸ್ಕೊಂಡಿರ್ತಾರೆ. ಇಂಥ ಎಲ್ಲ ಅನೇಕ ವಿಷಯಗಳನ್ನು ಸರ್ಕಾರ ಗಂಭೀರವಾಗಿ ಚರ್ಚಿಸಬೇಕು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಕೊಲೆ, ಮರ್ಡರ್, ರೇಪ್ ಏನು ನಮ್ಮ ಬಡ ಚೌರಿಕರ ಮೇಲೆ ನಡೆದದ, ಅದು ಕೂಡಲೇ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು. ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಬಹಳ ಕಠಿಣವಾದಂಥ ನಿರ್ಧಾರ ತಗೋಬೇಕು, ನಮಗೆ ಅಟ್ರಾಸಿಟಿ ಕಾನೂನು ಕೊಡಲೇಬೇಕಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಈ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮೂಲಕ ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಆಗ್ರಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನನ್ನ ಹೆಸರು ರಮೇಶ್ ಹಡಪಾದ್, ನೀಲೂರು ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಕಲಬುರಗಿ.